बिटिआरआव गंसे भेन्सार फरायसालिमाफोरखौ ओनसोलारि खालामनायाव गोबां बेले-बेजेनि अजद दं। बिटिआर आरो आसाम सोरखारा बृहस्पतिबाराव बिटिआर गोरोबथा बायदियै गंसे भेन्सार कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामदों। बिबुंगोराफोरा फोरमायदों जेब्ला पर्बत जरायाव महामाया डिग्री कलेजआ मोनसे सरकारि नङामोन। महामाया डिग्री कलेजखन पिटिसि 10 कलेजे प्रभिन्सियेलाइज হৈ গ'ল। तार ভিতৰত আমাৰ महामाया डिग्री कलेजखन इनक्लुड হোৱা নাই। महामाया डिग्री फरायसालिमानि बिबुंगोरा आरो बिबुंगोराजो गासैबो सोंथि खालामदोंमोन दि इउजिसि नेमखान्थिफोरजों लोगोसे गासैबो नेमखान्थिफोर थासेयावबो बिसोरखौ मानो रायजोआरि खालामनायनि फारिलाइयाव सोफानाय जायाखैमोन। जिबिलाक कलेजर कैटेगरी प्रभिन्सियेलाइज होवार योग्यता नाई সেই कलेजखिनि आमार पिटिसि लिस्टत प्रभिन्सियेलाइज হৈ গ'ল। आमार कलेजर पारमिशनर पर आरम्भ करी एप्लिकेशन गवर्नमेंट कनकारेंस सब आमार आछे किन्तु आमार कलेजखन आमार एखन सरकारे प्रभिन्सियेलाइज नकरि। फरायसालिमानि बिबानगिरिफोरा अजद होदोंमोन दि पर्बतजरा बग्रिबारि महामाया डिग्री कलेजआ राजखान्थियारि आरो हारियारि बास्लायनायनि बलि जानांदोंमोन। बिजेपि सरकाৰৰ तत्त्वावधाনত থাকি बिटिआर सरकारे जिमान बिलाक कलेज प्रभिन्सियेलाइज करिছে तार भितरत सर्वप्रथम माने दुर्नीतिमूलक कलेज प्रभिन्सियेलाइज करार क्षेत्रत बैषम्यमूलक आचरण करा परिलक्षित হৈছে। फरायसालिमानि बिबानगिरिफोरा गावनो अजद दैखांदोंमोन दि बर' आरो गार' बायदि गासिबो हारिनि सा 800 फरायसाफोर आरो सा 42 बिबुंगोराफोर थासेयावबो फरायसालिमानि बिबानगिरिफोरा बाङाइ सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोराव थानायनि थाखाय ओनसोलारि खालामनायनिफ्राय जानगाराव थानांदों। किहर कारणे करिले आमार सब ठीक आछे। आमार 42 जन कर्मचारी आछे, आमार 800 जन स्टुडेंट आछे। सब स्टुडेंट मिली आमी एतिया प्रशासन करिब লাগিব কি হল কেনেকৈ কি হল আমি ক'ব নোৱাৰো। কেইদিনমান আগতে আমাৰ ভেৰিফিকেশ্যন হল সবেই হৈছে স্যার, কিন্তু ভেৰিফিকেশ্যন কৈছে ঠিকই আছে আপোনালোকৰ হ'ব। আজি যোৱাকালি লিষ্টখন ওলালে, লিষ্টত আমাৰ महामाया डिग्री कलेजৰ নামটো নাই। रायजोनि गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'खौ फरायसालिमानि बिबुंगोरा आरो प्रफेसारफोरनि सायाव समानैनो फिन खेबसे नायफिननो खावलायनाय जादों। 42 जन स्टाफ আমি কি কৰি খাম? আমার ভবিষ্যতত আমি একো নেদেখা হৈ গৈছো স্যার। গতিকে এই ক্ষেত্ৰত মই আমার মাননীয় প্রমোদ বড় স্যার, পিটিসি চিফ স্যার আর আমার মুখ্যমন্ত্রী মহোদয় আমার এইখানে আমি মেসেজ দেব খুঁজিছো। আমার ক্ষেত্ৰত বিষম্য করা হয়েছে, আমার ডিপ্রিভ করা হয়েছে। গতিকে আমারখানি চাই আমার এই বেঞ্জারের আর্তনাদ করি চাই আমার কলেজের ব্যবস্থা যাতে সারত করেন এই বড় অনুরোধ। नङाब्ला बेयो आयेननि राहा लानो हुमखिबो होयो। যদি ইনজাস্টিসমূলক ভাবে যদি ইয়াৰ বিটিআর সরকারে কোনো সংশোধনমূলক কোনো ধৰণৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ নকৰে তেতিয়াহ'লে আমি আইনগত ব্যৱস্থা হাতত ল'বলৈ আমি বাধ্য হ'ম। বৈষম্যমূলকভাৱে এই মহাবিদ্যালয়সমূহ প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰাৰ কিছুমান যিবিলাক ক্ৰাইটেৰিয়া তেওঁলোকে ফুলফিল নকৰাকৈ যিবিলাক কলেজ আজি প্ৰভিন্সিয়েলাইজৰ ক্ষেত্ৰত নাম তেওঁলোকে সন্নিৱিষ্ট কৰিছে সেই কলেজবিলাক বাদ দি পেলাই যিবিলাক কলেজৰ মহাবিদ্যালয়ৰ ক্ৰাইটেৰিয়া ফুলফিল আছে সেই কলেজবিলাক অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে। কাৰণ এই কলেজবিলাকৰ ভিতৰত যিকেইটা কলেজ দিয়া হৈছে তাৰ ভিতৰত বিশেষকৈ মানে দুৰ্নীতি তাৰপিছত বৈষম্যমূলক এইবিলাক আচৰণ বেছি প্ৰশ্ৰয় লৈছে। গতিকে এনেকুৱা ধৰণৰ কাম কৰিলে আমাৰ এই চৰকাৰৰ প্ৰতি মানুহৰ আস্থা বা শিক্ষকবিলাকৰ আস্থা কমি আহিব। যাৰ কাৰণে আমি চৰকাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে অনাগত দিনত আমি চৰকাৰে যিটো সিদ্ধান্ত লয় সেই সিদ্ধান্ত যাতে সুন্দৰকৈ চালি জাৰি চাই যাতে কলেজবিলাক প্ৰভিন্সিয়েলাইজ কৰা হয় তাৰ কাৰণে আমি চৰকাৰক আৰু লগতে আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱক ছাৰক আমি বিনম্ৰভাৱে অনুৰোধ কৰিছোঁ। মহামায়া ডিগ্ৰী কলেজ আমি ক'ব পাৰোঁ যে বিটিআৰৰ ভিতৰত যিমানখিনি কলেজ আছে তাৰ ভিতৰত হায়েষ্ট নাম্বাৰ অফ ষ্টুডেণ্ট আমাৰ এইখন মহাবিদ্যালয়ত।
बर'नि गिबिसिन आबुं बरा सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आंनि सिमां गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। कुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय, नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर, हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिफ्राय गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।